जी नमस्कार दोस्तों। कैसन बानी जा रउरा लोग। उम्मीद बा कि मस्त होखम जा, स्वस्थ होखम जा। भोजपुरी इंडस्ट्री से चौंकाने वाली खबर निकल के आ रहल बाटे अपने ट्रेंडिंग स्टार कहे जाने वाले खेसारी लाल यादव के तरफ से। चौंकाने वाली खबर ई बाटे कि अपने ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव 2 करोड़ 30 लाख के गाड़ी खरीद लेले, जौना गाड़ी के नाम बाटे रेंज रोवर डिफेंडर। इतना महंगा गाड़ी खेसारी लाल यादव के खरीदला के का जरूरत रहे। का एक गाड़ी पवन सिंह के गाड़ी से महंगा बिया और एक गाड़ी में का खैसियत बाटे और भोजपुरी इंडस्ट्री में सबसे महंगा गाड़ी केकरा पास बा। इस सब खबर जाने खातिर बन रही पूरा वीडियो में। चलो भाई देखो अब मैं क्या करना। दोस्तों ये गाड़ी बड़े बड़े सुपरस्टार बड़े बड़े सेलिब्रिटी लोग लेके चलेला और ओकरे में हमनी के ट्रेंडिंग स्टार भी आवेले, जौन की ई गाड़ी खरीदले है 2 करोड़ 30 लाख रुपया के। दोस्त हम बता दी तहनी लोग के एक गाड़ी के 2 करोड़ 30 लाख रुपया लोग काहे दे देला। काहे से कि गाड़ी दुनिया के सुरक्षा में नंबर 1 पे, जौना गाड़ी से पीएम यानी प्रधानमंत्री भी यही गाड़ी से चलेले ताकि उनका सुरक्षा में कोनो चूक ना हो सके। दोस्तों अब बता दी हम तहनी लोग के का पावर स्टार के रेंज रोवरवा महंगा बा कि खेसारी लाल यादव के रेंज रोवरवा महंगा बा। दोस्तों बता दी कि पावर स्टार 2019 में रेंज रोवर स्पोर्ट ले रहन, जौना के दाम रहे 1 करोड़ 56 लाख रुपया। बता दी कि खेसारी लाल 2023 में आके खरीद ले रेंज रोवर डिफेंडर, जौना के कीमत बाटे 2 करोड़ 30 लाख रुपया। और बता दी कि पवन सिंह के गाड़ी से लगभग 80 लाख रुपया ज्यादा एकर दाम बाटे। और बता दी कि खेसारी लाल इतना बेवकूफ तब बाड़े ना कि 2 करोड़ 30 लाख रुपया गाड़ी के दे दी है। तो गाड़ी के खैसियत जान लिया जाओ कि काहे देले बाड़े 2 करोड़ 30 लाख रुपया। दोस्तों हम एक गाड़ी के खैसियत ही बता दी कि गाड़ी इतना मजबूत बिया कि काहे ना ऐसे भीषण टक्कर हो जाए और कोई AK-47 लेके दिन रात गोली चलावत रह जी, लेकिन एक गाड़ी के अंदर जे बैठा रही ओकरा थोड़ा सा भी प्रभाव ना पड़ी। काहे से कि ये गाड़ी बुलेट प्रूफ बिया। बुलेट प्रूफ ही नहीं, एक गाड़ी के बम फेंक लो जैसे तरह मर्जी तैसे उड़ा लो, भीषण टक्कर हो जाए, लेकिन एक गाड़ी के घंटा फर्क ना पड़ी जे एमे बैठल बा ओकरा थोड़ा सा भी खरोच ना आई। दोस्तों दूसरा खासियत ई बा गाड़ी में कि ई गाड़ी कहीं भी चल जाए, टूटा फूटा रोड होके कैसन भी रोड होके, खेत में भी चल जाई, कहीं भी ले जा सकत। एक गाड़ी में दूसरा खासियत ई बाटे